के मैदान फिर जाई न जाई। ऐसने गार्जियन तो लड़का के बिगाड़ देते। सही बात। हाँ जी कहे के चाहे कि खूंटा धोइल तो तनी बबुआ सुनाओ कुछ ती कहते रहे कि जेने चले के बाद चलो और धोती पहनला के बाद खूंटा धोइला के बाद हम मैदान फिर जाइला। उड़ जाए उड़ जाए। आज गुरुजी हाँ जी ये दूसरा स्थान पर हम गाना सुनाई। पहले रूरा के नया एगो सुनाई जेकरा के पूर्वी कहल जाला। हाँ जी गावे ना ना चाचा जी गावे ना सही बात। बाकी करत करत अभ्यास के जड़मती होत सुजान रसड़ी आवत जात ते शिल्पर परत निशान। बिंजू के साउंड बढ़ा दी। दू आदमी गौले बा पूर्वी के कल्पना जी गौले रहली की देवरा तुरी गिली। भरत शर्मा जी भी गौनी कैसे गौनी कलेंदर कैसे कैसे वह के गौनी की चोरी करी हो पपियू रे अब यही लय पर सहारा लिहल जाई। हाँ जी पियवा प्रदेश जाए के तैयारी कैले बाड़न बाड़न मेहरारू कहते कि राजा जी हरुरा बहारा मत जाई ना दुआर पर रही के पुआरा बहार तो हम जानब कि रउरा रोपउए बहार तनी। सही बात सही बाकी ठीक बा हाँ जी बड़ी परिवार कष्ट में बिया। हाँ हाँ एगो काम करी पहले के मेहरारू जतरा बनावो सो तो दही गुड़ खिया दस हाँ हाँ कि जतरा बन जाओ। सही बात। ई मेहरारू कहती है कि अइबो कि ना अइबो गारंटी नहीं खे ना बाकी जब जाते बाड़ो हाँ तब कहतरी का कहतरी कहतरी की आहा जातनी बहारा ए बोलो जातनी रे से आर करीले का चिरौरी चिरौरी केहू के बुझाई ना ना चिरौरी मने रिक्वेस्ट। हाँ जी हिंदी में आग्रह आगर अंग्रेजी में रिक्वेस्ट हाँ जी आ भोजपुरी में विनती विनती आराधना आराधना प्रार्थना प्रार्थना आ ठेठ में जेबो तो चिरौरी होई। चिरौरी चिरौरी अरे करीले का चिरौरी चुमाए गौरी ले ली। अरे गाड़ी धरे अरे खाती जानी दौड़ी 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 चुमाए गौरी गाड़ी धरे खाती जानी दौड़ी चुमाए गौरी गाड़ी धरे जातानी बहारा जातानी
चुमाया गो औरी लेली गाड़ी धरे हाथी जानी दौरी चुमाया गो बात गीत के नहीं खे ना बात हमें अनुभव के बा बढ़ले बा के हमें कौन लय सेट करी हाँ जी हमें मार देबा पियावा नतिया पटना बा हाँ आ देवरा ढोणी चटना बा हाँ जी तो बिगड़ जाई बिगड़ गई एगो बारात गांव रहे तिलाट हाँ जी वही में सुननी कि ना आहा ये हमें लय कौन सेट करी कौन हमारा बिजली चाची गौली उनका वो घर 1 लाख रुपए इनाम मिल रहे सही में हम गिननी कुछ लूट लहू हो अरे फूल तुम्हें भेजा खत में फूल नहीं मेरा दिल है फूल है मेरा दिल है फूल नहीं मेरा दिल है आया भाऊजी तरीके आज के गइल का ओई बयक साल पा आज के गइल का आज हो और साल पा आहा अरे जाते बनी तो मन भर किस कोली गाल पर किसको पेट नहीं भरी बलम जी बलम जी पेट नहीं भरी हो राह में पेट नहीं भरी राह में अरे खोइला प भौरी चुमाएगो और गाड़ी धरे हाथी जानी दौड़ी चुमाएगो अरे कवना करवला पिया हो अरे बैठल कवना करवला पिया हो अरे बैठल एकर से हो सब पिया हो अरे बैठल